देखा था किवाड़ी खोल के सुतल बिया। हाथ बेद ए बेद बेदवा जाने कोने दशा में सुतल बा। पतो का घर बा अंदर जाल जरूरी हो बा कुछ तो नहीं खे बेदवा जरूरी हो तो बा जाए। नमस्कार। मेहरुआ कौन मेहरुआ? भाग गई भाग गई हाँ हाँ भाग गई। हाँ अरे जतिया मत कोई साल पड़े रे साल पड़े थे। अरे दादा दादा अरे कहाँ पड़ा सर रे? अरे घर के जतिया लुटा गई हो दादा। अरे रमौती अरे रम प्रकाशवा अरे कहाँ पड़ा सर रे? अरे आवाज का भाई माई? अरे क्या बताई तोरा के बचवा का बताई तोरा के? अरे बत प्रकाशवा का मेरा रू भाग गई। हे भगवान गावलन के कवन मुंह देखाई बम। ओए अरे का करे तुम? अरे जरा तो रे के मारी खोल के सुतल रहला। अरे भगवान कवन मुंह देखाई दुनिया। सुन मंटुआ का फोन लगा। आमा जी हम लगाओ तनी जल्दी फोन हम कर लगा। जल्दी। सुन रे अरे तनी घरवा के पीछे घरवा खोल तनी जाके ओके रे। हेलो मंटू बाबूआ जल्दी आई आमा जी सुत के उठ गइल बानी। का नानी जा गई? हाँ आओ तनी चल ना रे। भगवान आमा जी हम फोन कर दनी यहाँ के आवते बानी। हाले माई माई आ गई जय हो भगवान इज्जत बच गई। तो गाली मत बाकी हमारा भेटा गली है। अच्छा ना तब तक ले ऊपर चल के रहती ऊपर। मतलब? हाँ मतलब ही कि एकरा नींद में चले के बीमारी बा। अच्छा हाँ अरे बाप रे। अरे हाँ तोरा के कैसे मालूम कि ओकरा नींद में चले के बीमारी बा? वो मामा बतौलर ला। मामा बतौलर ला। अरे ये बता जब तोरा के पहले से मालूम रहल ह कि एकरा के नींद में चले के बीमारी बा तो केवाड़ी खोल के काहे सुतल रे? ए क्यों रहेला? हां अपन आना चल परिवार छोड़ के कहीं ना जाला। ए ना जाला। तारे मारी का अरे भाई जब यार बहुत चला दी का। सारा बात के बताई। अरे आमा जी अरे चुप रहो रे ते मर दे। कितना घटिया आदमी बड़ा तू। कितना घटिया आदमी हैंग आदमी होला। नया नचर कन्या के संग हैंग कइल जाला। रुकी सब हमारे गलती बात सब हमारे गलती बा सब हमार गलती सब गलती तहार बा। हाँ सुन तोरा जैसा 4 को भगना मिले ना। हाँ धरती उठाए वाला के जरूरत ना पड़ी। लेकिन हैंग कहू करेला। ए जा तू जा तो क्यों ना आ जाई सुते सुते जाई सुता जाई सुते तू जा अंदर। ई सुती है सुतम तू और पर सुतम। अब तो सुतम ना